जब भेटैबे न कैलू त डेराइला से का होई। कौनो हवे न लागल त दूर रहला से का होई। ऐसे त फोनवा पर खूबे बतियैलू आ जब मिले खाती कहानी त मिले नहीं आइलू। देखिए भैया, एगो भाव है। एक प्रेमी अपना प्रेमिका से ई कोरोना के महामारी में मिले खाती कैसे भाव कहता, सुनी। बड़ी मन करता रानी करे के भेंट, अइहा पिपरा के छाव तोहर करब हम वेट। बड़ी मन करता रानी करे के भेंट, अइहा पिपरा के छाव तोहर करब हम बेटा। तू हवा बहर बाटे तू अकेले अइहा हो। मुहवा मसवा से बान मिले अइहा जान ना तो कोरोना हो जाई। मुहवा मसवा से बान मिले अइहा जान ना तो कोरोना हो जाई। मिले खतियाई लुटावे जवानी, दू गज दूरी बनई है रानी। दू गज दूरी बनई है रानी। मिले खतियाई लुटावे जवानी, दू गज दूरी बनई है रानी। नहीं होई चुमा चाट खाली देख ले अब। मुहवा मसवा से बान मिले अइहा जान ना तो कोरोना हो जाई। मुहवा मसवा से बान मिले